जाता है और इनके मैं बहुत कष्टकारी बनी और इनके सच के पीछे का जो सच है, से मैं डिस्क्लोज करेंगे रौरे मन का सामने। एक वीडियो लागत चाय बागान करके दुर्घटना, चाय बागान। चाय बागान का जे वर्कर्स मन है, सके शोषित है कर, अत्याचारित है कर, एक ही ठो मूल कारण है कि जे कि हमने के ज्ञान कर कमी है। हमारे जे हमारे लिए का अधिकार है, से कि हमने के का अधिकार है कि का अधिकार न है, से कि हम जाने बहुत जरूरी है। वही ले मैं कहूँ जे ई वीडियो के सबकर जगह शेयर करा जा, सबके जाने के पार ओकर अधिकार का है कि। और मैं का अपन जे आदिवासी सादरी, जे सादरी भाषा में ही बना दो, जाते सबके के बुझे पारो। और एगो इंग्लिश में आहे एगो कानून, ओके मैं अपन हिसाब से तनिको थोड़े बहुत के बनाए के सबको जगह पेश कर तो सबका जन पहुँचावा, जाते मोर जो उद्देश्य सबके सबके जानी, जाते वो अत्याचार थे, वो अत्याचार से बाँचो। यह चलते मैं ये वीडियो के बनाता हूँ। धन्यवाद, नमस्कार, जोहार। रोरेमन के स्वागत करत हो रोरेमन का channel disclosing facts in Nagpuri में। आज मैं the plantation labour act के बारे में बताए चाहत हो, जे कि हर एक जे वो प्लांटेशन एक्ट के अंडर में आवे वाला सभी के जाने बहुत जरूरी है। और स्पेशली मैं चाय बागान से बिलोंग करन, वही मुझे ये एक्ट के बारे में जाने बहुत जरूरी है। और ये एक्ट के बताए के मुझे सच में दिल से बहुत खुशी लागत है। और ये एक्ट के बनाए के मुख्य उद्देश्य रहे जे यहाँ का जे एम्प्लॉई है, यहाँ का जे वर्कर है, उमन कर जे उनके कल्याण किस तरह से होए और वो प्लांटेशन एक्ट बनाल जाए किस तरह से, ये जे एकर अंडर में आए वाला जे है कि किस तरह से नियंत्रण करते हैं। और सभी तरह का प्लांटेशन कर बारे में यहाँ पूरी विस्तार से बताया जाए है। The plantation labour act 1951 2 नवंबर के पास हुए रहे और सेक्शन नंबर रहे 69। और ई एक्ट के बनाल जाए श्रमिक कर कल्याण के लेकिन। और ई एक गो हमारे भारत देश का सभी राज्य में, एक्सेप्ट जम्मू कश्मीर के छोड़ के, भारत देश का सभी राज्य में प्लांटेशन एक्ट के लागू करल जाए। और ई plantation labour act के अंडर में T, coffee, rubber और सिंकोना, ई जे 5-6 किस्म के जे है क्रॉप्स, इके ई टी plantation का एक्ट के अंदर में रखल जाए। और एकर में ई प्रावधान भी देवल जाए जे कि state government previous approval, यानी कि पहले अप्रूवल लेके जे अन्य फसल है, से के भी T plantation labour act के अंदर में आने सकेला। और ये कानून में बताया जाए जे कि यहाँ जे एडोलसेंट है, एडोलसेंट के मतलब 15 से 18 बच्चर का जे आदमी है, और एडल्ट जे 18 बच्चर पार कर चुके है, और एडल्ट जे कि 15 बच्चर क्रॉस नहीं करे है सेकेंड। यहाँ इसने बताया जाए ये कानून के भीतर। और यहाँ ये कानून का अनुसार से जे डे के काउंट करल जाए रात 12 बजे से लेके दूसरा दिन रात 12 बजे के बीच में। और ये जे T plantation act के माध्यम से जो आए वाला चाय बागान है, से के एम्प्लॉयर मन पूरा फुल्ली कंट्रोल करेला। और ये प्लांटेशन एक्ट वही जगह में लागू हुई जहाँ 25 एकड़ या 25 एकड़ से ज़्यादा जो जमीन है और वहाँ 30 और 30 से ज़्यादा जो वर्कर्स में अगर काम करत है, हरे वहाँ ये plantation labour act को लागू है। और ये प्लांटेशन एक्ट के माध्यम से ही यहाँ कहल जा है कि Indian medical decree जे 1916 है, सेक्शन नंबर 7, ओकर हिसाब से और Indian medical council 1933 एकर अनुसार से और अथवा जे स्टेट जे मेडिकल काउंसिल है, एकर माध्यम से जो ऑथराइज व्यक्ति के ही यहाँ डॉक्टर के रूप में यहाँ मान्यता दिया जाए है। और ये कानून के अनुसार से ही 1948 एक्ट के माध्यम से मिनिमम वेज देवल जा है। और ये एक्ट में जे डॉक्टर मन के ये एक्ट के plantation labour act के अंदर में रखल नखे। और ये एक्ट में ही कहल जाए है कि जे दिन कितना बजे से काम शुरू हुई, से भी ये एक्ट के माध्यम से ही जे स्टेट गवर्नमेंट अपन अनुसार से ही करे पाए। और यहाँ जे यह सब ई जे चैप्टर नंबर जे ई कानून का जे 8 गो भाग है, में पहला भाग में यह बताल जा है। T plantation act का जे 8 गो chapter, second chapter में जे इंस्पेक्टिंग स्टाफ, यानी कि जे। चाय बागान या कोई भी जे एक कानून का अंडर में आवे वाला जे भी जितना भी क्रॉप्स है, मान ले मैं चाय का एग्जाम्पल से ही देता हूँ, तो ये टी इंस्पेक्टिंग स्टाफ जो है से के स्टेट गवर्नमेंट को ऑफिशियल गैजेट का माध्यम, नोटिफिकेशन का माध्यम से ही चीफ इंस्पेक्टर और जो का हेल्पर, जे हेल्पिंग जे पर्सन है, से मन के अपॉइंट करल जाए। और ई एक्ट के माध्यम से ई कहल जाए है कि इंडियन पेनल कोड 1860 के अनुसार से जे इंस्पेक्टर मन रही, ई मन के पब्लिक वर्कर यानी कि पब्लिक का सेवा करे के लिए ही बनाल जाए। और ई इंस्पेक्टर जे स्टेट गवर्नमेंट का बनाल से कानून के अनुसार से जे प्लांटेशन एरिया में ठीक से लागू होते कि नहीं होते, से खोज खबर और के जांच करे सके। और वो जे जे जगह में प्लांटेशन वर्क चलत है, से जगह में वो प्रैक्टिकली जाए के उस जगह वो जांच करे सकेला और वो पूछे सके, जे वहाँ का वर्कर के पूछे सके वो इंस्पेक्टर मन। और ई भी कहल जाए जे कि ई जे इंस्पेक्टर मन हुआ, जे मेडिकल ऑफिसर, जे मेडिकल डॉक्टर मन हुआ अपॉइंट करल आहे, उमन ठीक तरह से वहाँ काम करत है कि नहीं करत है, ओके भी जांच करे के लिए इंस्पेक्टर मन जरूरी है। और जे हुआ जे वर्कर्स मन है, वहाँ का जे शोभा मन आहे, सेवन कर भी जे सेवन कर लेके सुविधा असुविधा है कि नहीं, से के भी चेक करे के लेकिन इंस्पेक्टर को हुआ जाएगा। और ओके सब कुछ स्टेट गवर्नमेंट का जे बनाल जे ओके जे नियम कानून है, ओकर अनुसार से ही ओके वहाँ अपन परफॉर्म करे पड़े, जे सबके देखे पड़े लगा जे। चैप्टर 3 यानी कि अध्याय 3 जे है जे स्वास्थ्य का, लेकिन वहाँ का जो प्लांटेशन एरिया में स्वास्थ्य के लेकिन का प्रावधान कर रहा है, सेकर में बताल सेकर लेकिन बताल जा है। जे स्टेट गवर्नमेंट के द्वारा जे अपॉइंटेड जे इंस्पेक्टर है, उको वहाँ जाए के जे वहाँ ड्रिंकिंग वाटर यानी कि वहाँ जे काम करे वाला जे वर्कर्स बना, से मतलब कि पानी का लेकिन का व्यवस्था करे है कि नहीं करे है, सेकर जांच करे लेकिन इंस्पेक्टर बन के वहाँ जाए के लगे। और जे मेडिकल फैसिलिटी बन ठीक से वहाँ कर है कि नहीं, से के भी देखे लेकिन वो इंस्पेक्टर के जाए जरूरी है और वो ओकर दायित्व है के। और वहाँ जे वहाँ प्लांटेशन एरिया में मेल्स फीमेल्स इमन ले अलग अलग जे पर्सनल काम है, पर्सनल काम यानी कि यूरिनल ये सब काम के लिए अलग अलग व्यवस्था करे कर भी प्रावधान बनाल जाए। अगर देखा जाए वहाँ जे कि मेडिकल वहाँ मेडिकल सेंटर है, वहाँ अगर ठीक से अगर नहीं करत है, हाले स्टेट गवर्नमेंट का नोटिफिकेशन के हिसाब से उधर जे रूल्स के हिसाब से इंस्पेक्टर को वहाँ वो कंपनी में वो टी गार्डन में वहाँ ओके लागू करवाए के लेकिन वहाँ बनवाए के लेकिन वहाँ निर्देश दे सके या कॉस्ट जे कितना कॉस्ट हो सके वहाँ से लेख के माध्यम से वहाँ बनवाए के लेकिन ऑर्डर देख सके ऑर्डर। चैप्टर 4 यानी कि अध्याय नंबर 4 में ये कहा जाए है कि अगर प्लांटेशन एरिया में 150 जन अगर एम्प्लॉय मन काम करते हल उमन लेकिन कैंटीन बनाकर प्रावधान ही जे एक्ट में बना जाए, वो भी आज से बहुत साल पहले 1951 में ही जो वर्कर्स बनकर लेकिन का फैसिलिटी हो सके बना जाए। और वहाँ 150 जन से ज़्यादा या ओकर से ज़्यादा बराबर एम्प्लॉय काम करते हैं, वहाँ जे कैंटीन बनाए बहुत ज़रूरी है। अगर ज़रूरत पड़त है हाले ओकर एक से ज़्यादा भी कैंटीन बनाकर वहाँ प्रावधान देवल जाए। और वहाँ अगर जे 50 या 50 जन से ज़्यादा महिला काम करते हैं, ओकर छुआ पुता मन अगर 6 बजे का नीचे वाला छुआ पुता मन आहे हल वो मन ले क्रेश हाउस बनाए कर छुआ पुता खेलाए वाला घर यानी कि क्रेश हाउस बनाए कर भी प्रावधान 1951 में ही करल जाए रहे। देखिए एखनो ले बहुत सारा जगह में नहीं हो है। और वो जो क्रेश हाउस है सेकर में एकदम जे रहे के लायक जगह है कि नखे इके भी चेक करी इंस्पेक्टर को। और वहाँ वो छुआ मन के खेले के लगी खेला धूला करे के लिए वहाँ व्यवस्था करे कर प्रावधान करल जाए। और यहाँ जे क्रेश हाउस कर जे देखभाल करे से एक ट्रेन एक जन देखभाल करे के कर प्रावधान करल जाए। और अगर वो जे प्लांटेशन एरिया में अगर काम करते हैं वहाँ वर्कर का संख्या अगर 25 से ज़्यादा होते, 25 से ज़्यादा अगर 6 से लेके 12 बजकर अगर 6 बजे अगर संख्या ज़्यादा होते वाले वो टी प्लांटेशन एक्ट के माध्यम से ही कहल जाए कि वहाँ उमन कर पढ़े के लेकिन पढ़े कर व्यवस्था करे कर वहाँ प्रावधान। करल जा है। हाउसिंग फैसिलिटी, जे वर्कर्स मन जे प्लांटेशन एरिया में काम करत हे, जे एम्प्लॉयर मन रहे, यानी कि जे स्किल सरदार मन, स्टाफ मन रहे, उमन कर लेगिन और वर्कर कर लेगिन जे सुइटेबल जे एकोमोडेशन, यानी कि ओकर जे रहे के लिए जे घर द्वार कर बनाए कर भी प्रावधान देवल जाए। और इकर जे रूल्स होय से, स्टेट गवर्नमेंट अपन रूल्स के हिसाब से ओके किस तरह कर घर दे पड़ी, उ घर का साइज क्या हुई सके, स्टेट गवर्नमेंट को सेंट्रल गवर्नमेंट के माध्यम से अप्रूवल लेके के रूल्स के बनाए सके। और उ जे प्लांटेशन एरिया में जे घर बनावल जाए, ओकर आसे पासे भी एगो अच्छा जगह रह, ऐसन कहल जाहे। और उ जे घर में जे वर्कर रही और वर्कर जे फैमिली रही, ओकर लेकिन अच्छा से रहे कर प्रावधान करल जाहे। और उ जे घर में रही सके, कितना भाड़ा होई सके भी बताल जाहे। और जे यहाँ वर्कर्स मन काम करे मन कर लेकिन बरसात के दिन कर लेकिन छाता और रेन कोट, ठंडा बना कर लेकिन जे कंबल मन होई, इस तरह से ये सब और भी बहुत सारा जे जरूरी जिनिस ना सके देख कर प्रावधान करल जाहे। और ये भी कहल जाए कि कोनो प्लांटेशन एरिया में अगर 300 या 300 जन से ज़्यादा अगर वर्कर्स काम करत है, हले हुआ एगो वेलफेयर ऑफिस, यानी कि वो वेलफेयर ऑफिस का माध्यम से इमे कर लेकिन का कल्याणकारी काम करे पड़ी से कर एगो अलग से वेलफेयर ऑफिस बनाए कर भी रूल्स स्टेट गवर्नमेंट को बनाए सकेल, बनाए कर प्रावधान देवल जा है। चैप्टर नंबर 5, यानी कि अध्याय 5 में जे वर्किंग जे our कर लिमिट कितना है और ओकर विषय में ही यह बताल जा है। और यह कहल जा है, जे को 18 बछर पार कर चुके है, सके भी एक सप्ताह के अंदर में 54, यानी कि 54 घंटा से ज़्यादा काम नहीं करे कर यहाँ प्रावधान करल जा है। और जेकर 15 से लेके 18 बछर के बीच में जेकर एज है, सके वीकली 40 घंटा से ज़्यादा बगरा काम करे नहीं करे कर यहाँ कहल जा है। और सप्ताह में 7 दिन में एक दिन कर हॉलीडे के यहाँ कंपलसरी करल जा है। और जे यहाँ काम करे कर जे रेगुलर 10 दिन काम करे कर बीच में एक दिन छुट्टी ले, यहाँ छुट्टी लेके पड़ी, ऐसा प्रावधान करल जा है। एक दिन का काम करे के समय में 5 घंटा काम करे के बाद में आधा घंटा रेस्ट लेकर यहाँ प्रावधान करल जा है। और एक जन अगर स्प्रेड ओवर, यानी कि ओवर टाइम अगर करे चाहत है, हले ओके 12 घंटा से ज़्यादा काम नहीं करे कर वहाँ जे कहल जा है। और यहाँ कोनो चिल्ड्रंस मन के जेकर बयस 12 बछर से ज़्यादा नहीं हो है, से मन के यहाँ काम करे कर अलाउ नहीं है। अगर कोई महिला अगर काम करते हैं, वो मन के सुबह 6 से शाम 7 बजे कर ही बीच में काम करे अलाउ करल जाहे। और लेकिन जे नर्स मन है और जे मिड वाइफ है, से मन के छाड़ देवल जाहे। टी प्लांटेशन एक्ट में ही कहल जाए जे कि 12 बछर अगर कंप्लीट नहीं हल, के काम करे के यहाँ अलाउ करल नहीं जाए। और यहाँ जे वर्कर्स मन रही सके, मन के प्रत्येक साल में, यानी कि 12 महीना का बीच में एक फिटनेस सर्टिफिकेट देख पड़ी और मेडिकल चेकअप करवाए पड़ी। और यदि कोनो फॉल्ट रही, अगर कोनो कमी रही है, के चेकअप कराए के बाद में ही यहाँ काम करे के अलाउ करल जाए। और ई जे प्लांटेशन एरिया में जे वर्कर्स मन काम करत है, ओकर जे फैमिली कर जे मेंबर्स है, छुआ पुता मन है, वाइफ है, से मन कर ट्रीटमेंट कर लेकिन मेडिकल फैसिलिटी देवे कर भी यहाँ प्रावधान करल जाए। और जे इकर लेकिन जे फैसिलिटी में देवत है, जे मेडिसिन और भी कुछ तरह का जे फैसिलिटी देवत है, सेकर लेकिन जे चेकअप कर लेकिन, दवाई कर लेकिन कोई भी चार्ज ओमन से लेवे नहीं पारी वर्कर मन से। और ये जे ये सब फैसिलिटी दे कर दायित्व वो प्लांटेशन एरिया के जे चलाते वहाँ जे स्किल लेबर मन है, जे मैनेजर मन है, जे एम्प्लॉयर यानी कि स्किल लेबर मन, वह मन का दायित्व होते जे वहाँ जो वर्कर्स मन है, एम्प्लॉय यानी कि वर्कर्स, वो मन के ये सब फैसिलिटी देवे कर ठीक से होते कि नहीं होते, ये उनका दायित्व है कि। और जे इंस्पेक्टर है, जे स्टेट गवर्नमेंट के द्वारा जे अपॉइंटेड जे इंस्पेक्टर है, ओकर भी ये दायित्व है कि जे कि वहाँ जे वर्कर्स मन है, से मन जे ओकर छुआ पुता मन मन जे ई सब फैसिलिटी पावत है कि नहीं, से के जे वहाँ जाए के, फील्ड में जाए के वहाँ जांच करे कर और जे एम्प्लॉयर यानी कि जे स्टाफ मन है, से मन से खबर ले लेगी जे कि सभी तरह का सुविधा सभी जे। टर्म्स और रूल्स में वहाँ जो लागू होते कि नहीं होते, वहाँ ठीक से ओके यूज कर जाते कि नहीं सके, देखे का दायित्व बनेला। चैप्टर नंबर 6, अध्याय 4। ई जे प्लांटेशन एक्ट कर जे ई चैप्टर नंबर जे 6 है, सेकर में एकदम सख्त निर्देश जाल जा है कि यहाँ जे काम करे वाला प्रत्येक वर्कर के यहाँ जे एक तो निर्दिष्ट अंतराल के बाद में छुट्टी के साथ में जे छुट्टी दिन है, वो छुट्टी दिन का भी पैसा दे पड़े, इसमें प्रावधान करल जा है। और ये कहल जा है कि अगर यहाँ कोनो एडल्ट आदमी है कि जकर वयस 18 से ज़्यादा है, हले ओके प्रत्येक 20 दिन के बाद में एगो छुट्टी पाए कर अधिकार है। मान लीजिए अगर 60 दिन काम करता है, 20 दिन काम करे के बाद में एगो छुट्टी और वो छुट्टी के पैसा के मिले के पड़ी। और जो 22वां दिन है वहाँ से अगर काम करते हैं लोग के और 20 दिन काम करे के बाद में और एगो छुट्टी ओकर पैसा मिली, लेकिन वो वह साथ में देवे कि साल में दे, वो डिसाइड करी जे स्टेट गवर्नमेंट के माध्यम से ही। और अगर जो हुआ यंग पर्सन यानी कि कम वयस के अगर वर्कर्स काम करते हैं, प्रत्येक 15 दिन काम करे के लेकिन एक दिन छुट्टी देवे के यहाँ प्रावधान करल जा है। और जे यहाँ और भी प्रावधान करल जा है, मान ले अगर कोई बीमार होते बीमार जे होए जे सिकनेस अलाउंस मिले के चाहिए। और जे अगर मान ले कोई अगर माँ बने के ला है या माँ बने के चांसेस है, हले ओके जे मैटरनिटी अलाउंस यानी कि माँ बने के जे अलाउंस ओके भी देवे के यहाँ प्रावधान करल जा है। और इस सब के जे रूल्स बनाए के अधिकार देवल जा है, स्टेट गवर्नमेंट के ही ये रूल्स बनाए के प्रावधान देवल जा है। और कहल जा है जे कि ई जे सिकनेस अलाउंस, मैटरनिटी अलाउंस जे है से के देवे के पड़ी कि नहीं पड़ी, एकर जे रूल्स बनाए कर जे अधिकार स्टेट गवर्नमेंट के ही हाथ में है। और चैप्टर नंबर 6 में जे वेजेस का साथ में जे लीव हो यानी कि छुट्टी, एकर बारे में ही कहल जा है। चैप्टर नंबर 7 यानी कि अध्याय 7, एकर में जे पेनल्टी और जे एकर प्रोसीड्योर जे है, का प्रोसीड्योर है से के बताल जा है। एकर में कहल जा है जे कि जे इंस्पेक्टर जे आवे से के अगर ओकर काम करे से बाधा देवल जात है, हले ओके 3 महीना का जेल और 500 रुपया का पेनल्टी हो सकेल या दोनों हो सकेल। और अगर यहाँ जे इंस्पेक्टर का अगर धरलक जे कि कोई अगर फॉल्स फिटनेस सर्टिफिकेट दे है, हले ओके 1 महीना का जेल हो सकेल या 50 रुपया का ओके फाइन के सजा हो सकेल और या दोनों भी हो सकेल। और यहाँ देखल जा है जे कि केओ फॉल्सली केको फॉल्स काम करे और केओ अगर देखल जाए कि यहाँ जे दोषी साबित हो गेलक, हले ओके ओके जे 6 महीना का जे जेल होई, 6 महीना का जेल होई और 1000 रुपया फाइन या दोनों हो सकेल। ये सब प्रावधान जे देवल है जे। और ई जे 7 नंबर अध्याय जे है, जेकर में हे पेनल्टी और जे ओकर सजा का है, इस सब के विषय में ही बनाल जा है। और ये जे के अमेंडमेंट या के चेंज करे के अधिकार भी स्टेट गवर्नमेंट का हाथ में ही देवल जा है। चैप्टर नंबर 8 यानी कि सबसे एक काम को सबसे लास्ट चैप्टर या लास्ट अध्याय, सेकर में कहल जा है कि जे यहाँ सेंट्रल गवर्नमेंट ई जे प्लांटेशन एक्ट के अंडर में आवे वाला सभी स्टेट में जे ई एक्ट के ठीक तरह से पालन होते कि नहीं होते, सेकर डायरेक्शन देवे सकेल। और अगर स्टेट गवर्नमेंट कोनो कोनो अगर चीज़ के अगर बाधा देके चाहते हैं या एग्जेम्प्ट करे चाहते हैं, ओके भी करे सके, लेकिन ओके सेंट्रल गवर्नमेंट से पहले ओके अप्रूवल ले पड़ी। और यहाँ जे सभी तरह जे वर्कर्स के सभी तरह का जो फैसिलिटीज, जैसे कि लैट्रिन, यूरिनल्स और हाउसिंग एकोमोडेशन और जे मेडिकल फैसिलिटी, ये सब ठीक से जे लागू होते कि नहीं होते, सब तरह का उनको जांच कर सकेल और ओके ओके ये सब के ठीक करे के लिए कहे सकेल और डायरेक्शन देख सकेल। और अगर अगर स्टेट गवर्नमेंट अगर ई कानून के अंडर में रह के अगर कोनो रूल्स बनाते हावी, ओके सेंट्रल गवर्नमेंट का प्रीवियस अप्रूवल ले के ही वो काम के कर सकी। ये सब टोटल विषय के ई जे चैप्टर नंबर जे 8 है, सेकर में बताल जा है। ई जे टी प्लांटेशन लेबर एक्ट 1951 के बहुत ही अच्छी तरह से 8 गो चैप्टर के माध्यम से बनाए के और किस तरह का सुविधा मिले के चाहिए, नहीं मिले के चाहिए, इस तरह से सुंदर ढंग से बनाल जा है और इतना सारा अधिकार देवल जा है। कि हमने के जे वर्कर्स में है, जे टी प्लांटेशन या कॉफ़ी या रबर प्लांटेशन एरिया में है, कि हमने के जाने का है और हर एक आदमी के जाने के है, जते के पता हो कि मोर अधिकार का है, मोर अधिकार का, लेकिन सेंट्रल या स्टेट गवर्नमेंट का करते कि हमने जाने के अधिकार आहे। और मैं यही कह के मोर वीडियो के हेत लोग अंत करत हो और धन्यवाद देख चाहत हो। अगर ये वीडियो के अच्छा लागत हो, प्लीज़ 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 सब्सक्राइब करबा, शेयर करबा, सब हर जगह शेयर करबा, जाते चाय बगान जो मतलब चाय बागान में बिलोंग करना है, चाय बागान का जाने वाला हर कोई ई कानून के बारे में थोड़ा बहुत जाने सको। और अगर मोर ई बताए के बहुत जो है सकेल तो कमी हो सकेल, तो अगर कमी हो जाए वाले उनके भूल चूक माफ़ भी करबा। धन्यवाद। और भी बहुत सारा वीडियो मैं आने जाता हूँ। अगर कोई मुझे अगर सुझाव देख चाहिए कि मैं जे डिस्क्लोजिंग फैक्ट्स इन नागपुरी में और किस तरह का वीडियो के लानबू और सबकर सामने पहुँचाबू हल, जिसके अगर सुझाव देख चाहते हल, मैं ओकर सुझाव के welcome करत हो और मैं चाहत हो कि कमेंट कर माध्यम से ही मुझे बतावा।